तो ये बाबू लोग आ गए हो आपका एक छोट गरीब भाई नया गाना के अपडेट लेके। तो रउआ लोगन के हम बता दें कि काफी दिन बाद हमारे चैनलवा पे गाना के अपडेट आप सबके मिलत हुई और आप लोग सोच रहा बानी कि भाई कहाँ चल गए हैं। तो रउआ लोगन के हम बता दी कि त्योहार का माहौल रहे और वही से हम बिजी रहे बाबू, यही से कौनो गाना के अपडेट ना आ पावत रहे। काल है अतवार हो, अतवार के दिन ए बाबू दिवाली पड़ता है। दिवाली के बहुत बहुत शुभकामनाएं पहले से हम आप सबके दे देता टी। काहे से भैया बिहान दिवाली है, पता नहीं वीडियो आ पाई कि ना आ पाई, लेकिन हमारे सोशल मीडिया पे शॉर्ट वीडियो तो अब ही करी। तो रउआ लोगन के खातिर एगो और नयका गाना के अपडेट लेके आयल बाटी, जवन की भोजपुरी के सुपर स्टार अरविंद अकेला कल्लू जी लेके आ रहा बाटे छठ के एगो और नया गाना, जवन की गाना बहुत प्यारा बा, बहुत ही अच्छा बा। तो रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा यहाँ देख ले हैं। जौने गाना के टाइटल बा ए छठी मैया। अरविंद अकेला उर्फ कल्लू जी के आवाज में ई गाना के लॉन्च कल जाए और वीडियो में नजर आवे वाला काजल कश्यप, जवन की कल्लू जी के गाने में फाइट करत नजर आवे वाला बानी। ई गाना के बाबू राइटर बाटा आशुतोष तिवारी जी, अजय म्यूजिक दिले बा प्रियांशु सिंह जी हमारे। तो बाबू 19 अक्टूबर यानी कि कल है अतवार, आतवार के दिने सुबेरे 6:45 पे ए बाबू ई गानवा के लॉन्च कल जाए कल्लू म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल पे, जवन की अरविंद अकेला कल्लू जी के यूट्यूब चैनल है और वही चैनल से ई गाना के लॉन्च कर दी, जौने गानवा के टाइटल बा ए छठी मैया। तो रउआ लोग हमेशा बनल रही और अपने गरीब भाई के प्यार दुलार हमेशा बनावत रही।